राइजिंग छत्तीसगढ़ के बाद सीएम के साथ। चलो देखतन भूपेश जी ह का बोलत हे, का करत हे, ये राइजिंग छत्तीसगढ़ का हे और ये बैठे हैं तौन मन कोन हे, एला समझे बर आप ला ये इवेंट के, ये जलसा के खबर ला जाने ल पड़ही। एमा सबसे बात मेन उभर के आइस, वो ये कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिस कि छत्तीसगढ़ सरकार के फैसला ले उद्योग अउ व्यापार, एमा बहुत तेजी आवत हे। ठीक है, राइजिंग छत्तीसगढ़ के मतलब होथे उभरत हुए छत्तीसगढ़। तो ये उभरत छत्तीसगढ़ में कोन कराइस, कैसे कराइस? एला कराइस, वो जौन जमीन जायदाद वाले हवय, रियल एस्टेट वाले हवय, ओमन कराइन राइजिंग छत्तीसगढ़ कार्यक्रम, अउ ओमे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल आए रहिस हे। अब एमा जौन हे, मेन मेन कोन रहिन हे, कौन संस्था एकर कार्यक्रम ल कराए में आगू आइस, तो एक ठन हे CII, Confederation of Indian Industries, Confederation of Indian Industries। ये काय? ये ह जतका उद्योग वाले हवय, फैक्ट्री उक्ट्री वाले हवय, तेखर मन के जोड़ जमाव हे, संस्था हे। अउ दूसर रहिस क्रेडाई। क्रेडाई का चीज हे? ये हा जतका बिल्डर हवय, जमीन के काम करइया हे, तेखर मन के संस्था हे, बड़े संस्था हे। ओखर से संबंधित सब खास खास चीज ल करथे। तो चलो देखथन एम का होथे। मेन बात जौन कहिस छत्तीसगढ़ के मुखिया हा कि छत्तीसगढ़ में देश के उद्योग, पूरा भारत के उद्योग अउ व्यापार जगत में जौन मंदी आए हे, ओकर कोई प्रभाव नहीं है। तो आप का सोचते हो कि छत्तीसगढ़ में मंदी नहीं है? सीएम साहब ठीक कहत हैं, एला जरूर बतावव। रियल एस्टेट में जौन उठाव हवय, ओला लाने बर सबो कोशिश करथे। तो ओमे जौन सरकारी रेट हे, ओला 30%, 100 रुपया में 30 रुपया कम करिस हे सरकार ह। गाइडलाइन दर 30% कम हो गए हवय। दूसर काम डायवर्सन, खेती के जमीन ल रहवासी जमीन कराए के जौन विधि हे, तौन ला एकदम सरल कर दे हैं। ओखर बाद एक ठन एकल खिड़की सिस्टम, एक खिड़की में आवेदन दो, सब कुछ पा जाओ। तो ये कारोबारी मन बर, व्यापारी मन बर ये सुविधा करे गे हे। ओखर बाद जौन एक ठन Town and Country Planning Department हे, जौन ये सब ल देखथे उखथे, शहर कैसे बसे, तो ओमा स्टाफ के भारी कमी रहिस हे, ओला ठीक करिन, ओमे स्टाफ लगाए गे हे। एखर बाद जौन रजिस्ट्री ऑफिस हे, पंजीयन कार्यालय हे, उ ला बड़ा सिस्टमेटिक करत हे, ताकि सब मिला के जमीन के, बिल्डिंग के काम ह बहुत तेजी से आगे बढ़े। जब जमीन रही अउ ओमे अच्छा अच्छा ऑफिस घर रही, तो सब बनाहय रही, तभे व्यापार उद्योग की तरक्की के रास्ता खुलथे। चलो, छत्तीसगढ़ में भारत सरकार के बराबर एलआईजी मकान बर प्लाट के आकार ल कर दे हावय 90 वर्ग मीटर। 90 वर्ग मीटर। ईडब्ल्यूएस अउ एलआईजी भूमि के जौन मैनेजमेंट हे, ओकर संबंध में जौन काम हे, ओमे मध्य प्रदेश सरकार के जौन फैसला हे, ओकर जांच होवत हे अउ ओला जल्दी लागू करही। खेती किसानी वाले इंडस्ट्री के जौन एक ठन ऑरेंज सेक्टर कहिथे, ओला रखे बर बहुत जल्दी सरकार ह, छत्तीसगढ़ सरकार ह फैसला लेवइया है। ओखर बाद मेन हे कि जैसे किसान के कर्ज माफी अउ धान खरीदी के रेट 2500 रुपया, तेंदू पत्ता के मजदूरी 4000 रुपया प्रति मानक बोरा, ये जब सब छत्तीसगढ़ सरकार करिस, तब अब ओला बोलत हे कि ये ह गांव के सरकार हे, देहात के हेतु सरकार हे। अउ ये सब ले जब गांव देहात ह फलथे फूलथे, तब उद्योग अउ व्यापार में अपने आप बढ़ोतरी होथे। गाड़ी के अउ सराफा माने सोना चांदी के, ये सब में घलो बढ़ोतरी होए हे। सरकार ला छोटे प्लाट के रजिस्ट्री करे में 92 करोड़ रुपए के राजस्व मिले हवय। ये ह जून से सितंबर महीना के रहिस हे। अउ ये साल 152 करोड़ रुपए के रजिस्ट्री के राजस्व मिलही। सुराजी ग्राम योजना का ए, नरवा योजना में 1028 नदी नाला ला जोन सुखा गे हे, ओला ओखर जीर्णोद्धार करत हे, ओखर प्रोजेक्ट बनावत हे। जैसे बरसात खत्म होए, दनादन काम चालू। नरवा कार्यक्रम ह सबो झन बर हे। कैसे सबो झन बर? पानी की जरूरत खेती में पड़थे, उद्योग में पड़थे, सबो काम में लगथे। एमा जमीन के पानी, मिट्टी के अंदर के पानी अउ बहुत नीचे जौन ग्राउंड वाटर कहिथे, तउन ला बढ़ाए के पूरा ये ह जुगाड़ ए। छत्तीसगढ़ में पानी खूब गिरथे, बस एला सहेजे के जरूरत हे। तो जौन सुराजी योजना चलत हे नरवा अउ घुरवा वाले, एमा जौन इंडस्ट्री हे, औद्योगिक हे अउ रियल एस्टेट वाले हे, एखर जौन कारोबारी हे, व्यापारी हे, ओमन ला गौठान कैसे चलावन, ओखर रख रखाव कैसे करन, मैनेजमेंट कैसे करन, एखर बर गांव वाले, गांव के मनई मन ला अपन जाके समय दें, समय दान करें। ये ह मुख्यमंत्री के अपील हे। ये बड़े बड़े इंडस्ट्री अउ जमीन के काम करने वाले, घर बनैया मन से कि भाई गांव में जाओ अउ गौठान के संचालन बर, गौठान के रख रखाव अउ मैनेजमेंट बर गांव वालों मन ला बताओ। बहुत अच्छा हे। गौ माता के सेवा करे बर एक गांव ला गोद लेना चाहिए। ये वो बड़े आदमी मन ला ओखर मन के अपील हे। काकर? छत्तीसगढ़ के सीएम भूपेश बघेल के। एमा एक चीज हे कि जोन गौठान हे, वह 1500 गांव में बन गए हे। अउ पशुधन बर, जानवर मन बर 30,000 एकड़ जमीन अलग से रख दे हें, सुरक्षित कर दे हें। अउ चलो, आप ये तो होइस बातचीत, भाषण हो गए। ओखर बाद का होइस? औद्योगिक प्रतिनिधि मन के सम्मान करे गरिस। एमा कोन कोन रहिन हे वीआईपी? एमा रहिस जंगल के मंत्री मोहम्मद अकबर, राजस्व के मंत्री जयसिंह अग्रवाल, रायपुर नगर निगम के महापौर प्रमोद दुबे, अउ ये सब झन अपन भाषण से जतका ये बड़े उद्योग वाले बिल्डिंग के काम करैया हें, मतलब कहिन कि भाई आप सब अब छत्तीसगढ़ प्रथम, पहली छत्तीसगढ़ वाले भावना से काम करो, गांव में जाओ, सुराजी अभियान ला ज्यादा से ज्यादा बढ़ाओ। एमा इंडस्ट्री के तरफ से कौन रहिस हे, तो सीआईआई के चेयरमैन नरेंद्र गोयल अउ क्रेडाई छत्तीसगढ़ के अध्यक्ष रवि फतनामी। क्रेडाई छत्तीसगढ़ के अध्यक्ष रवि फतनानी, साथ में ओखर सब संगी साथी, बहुत रहिन हे। फोटो देखत हव आप। तो चलो, ये समाचार ला अब समेटे के टाइम हो गए।